धन के चिन्हलु तुई ननी सिना मन के चिन्हलु नहीं ये सुना के चिन्हलु बाना के चिन्हलु मनुष्य चिन्हलु नहीं कल मोर पासे ननी धन नहीं बोली तार काजे उठी गलु ये धन पासे ननी मन नहीं बोली तुई जानी न पारिलु ये गोटे दिन मिसा जगी देलु नहीं केरे कथा करी देलु मुकुल कुतारु फेरला बेलु कु केंता पासरी गलु रे ननी छी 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 रे ननी छी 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 रे ननी छी रे छी आबा डबा काकतली साबुन डबा गाधे जीवा टिकी टिकी लगे दबा आबा डबा अंटा तली गुड़कू डबा चार जीवा टिकी टिकी रेंटी दबा मो नाक उठला दिन ठू आम गाँव एत बुढ़ा मुझे देखी नी ए मला आम गाँव कौन होची ना कौन बा एटी भाई एटी मु डिया मारची गोटे कथा पचारि कहीं तो उल्ला उल्ला होच बा तुमको पचारची ये आम गाँव कौन होची कौन किसी कहना बा ये तो ये मौसा मैंने बस मौसा मैंने ये मु गोटे डिया मारची इलो मौसा गोटे कथा पचारि मौसा मु कौन सुंदरी नुह हाँ ता हाँ तभी मत किसी शांति हाँ शांति माँ हाँ माँ एटी शांति आप कौन कोई मुझे डिया मारजी कोडी गिरे मत कौन डिया मारू का मो डिया माइली परा हाँ माँ बुढ़े टेटा देखी दे शांति गोटे कथा कहबी कौन मोर देखी थिला तोर गाय मु देखी बा माने मो स्वामी की देखी थिला स्वामी कथा पचारू तू हां परा स्वामी की देखी थांदी ते मु तो पूरा चिन्नी पारुनी मती चिन्नी पारना नहीं सतर मती चिन्नी पारना नहीं कहबी शांति मु परा सेठी रे बहु हल्ला हल्ली सेठी घर बहु हल्ला हल्ली हां परा अच्छा मां कोउठा घर टिके बुझे की कहलो आम गाँ मुंड हां गाँ मुंड पाखे जो पोखरी हां पोखरी पाखे बर गछ हां ता पाखे जो कुड़िया घरटा सेटा पर आम घर ई धोबार हां शांति हां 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 शांति जाइली मो स्वामी की जानि पाले ता जाइली जे मां धोबार जो सनै कथा टी पचारथलो परा जे सनै स्त्री तू हां शांति तते देखि गोटे गीत गाया को मन हलानी कोन बाटे की गाइले गीत देखि देखि गाइले गाइबी गाउ ना सत सत खरा गाइबी त गाँ तू आको गा एते सुंदर के मीते गेला शांति आओ तुमको देखला को पानी रे गाथोथिला को नाल रे गाथोथिला शांति मु तुमको कोन पचारली मो स्वामी की देखी थिला नहीं सुंदरता कथा टिके मु कहली नहीं सोना कथा पचार तो जाइली सोना पर हसीची सी केते बेले आसिलेनी आ केते बेले आसिलेनी सोना पर एबे अध घंटे हेला आसिला सी अध घंटे आसिलेनी हां शांति ताले पाग ठंडा अछि जाउची बेगी बेगी घर ठंडा कोठी अछि आउ पाग परा गरम अछि कोन हिची जे सोना परा चिंटू संगे बसी के ने टिके भांग नेला याडे गंजेई दिपुला माइला गला घर को शांति हां मु जाउची बेगी बेगी मो घर को पळेबी जीबुरी तमे टिके मो पछ पछ आसुथि बाबा काई की बा शांति तमे किछि आउ पचारेनी तमे बेगी बेगी मो पछ पछ जीबेरी आसु शांति आउ जाउ आसु हां आसु
ଶାନ୍ତି ହଁ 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 ଦେଖୁନାହାନ୍ତି ଶାନ୍ତି କଣ ଦେଖିବି ମୁଁ ଗଲା ବେଳକୁ କବାଟକୁ ମେଲା କରିଦେଇକି ଯାଇଥିଲି ଆସିଲା ବେଳକୁ ଭିତର ପଟ ଦିଆ ହେଇଛି ବା ହେଲେ ମା ଶାନ୍ତି ଏଠି ଗୋଟେ କଥା କାଇଁ ବୁଝି ହେଲା ନାଇଁ କହୁନାହାନ୍ତି ଆଚ୍ଛା ତୁ କବାଟାକୁ କାହିଁକି ମେଲା କରିଥିଲୁ ଲୋ ଶାନ୍ତି ଖରା ଦିନ ପରେ ଆସିଲାଣି ମୋ ଘରଟା ଟିକେ ହୁଳା ଉଠଉଥିଲା ତ ସେଇଯୋଗୁ ମେଲା କରିଦେଇକି ଯାଇଥିଲି ହଁ ହେଲେ ଆସିଲା ବେଳକୁ ଭିତର ପଟ ଦିଆ ହେଇଛି ଭିତର ପଟୁ ଦିଆ ହେଇଯାଇଛି ଶାନ୍ତି ଏ ଚୋର ଫୋର କେହି ବସି ନାହାନ୍ତି ତ ମୁଁ ଟିକେ ଡାକୁଛି ଡାକ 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 ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲୁନ ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ ଶାନ୍ତି କାଇ କବାଟ ଫିଟୁନି କବାଟ ଖୋଲିଲାନି ନା ପରା ଗୋଟେ କାମ କଲୁ କହୁନାହାନ୍ତି ଗୀତ ଫୀତ ବୋଧେ ଜାଣିଛୁ ଟିକେ ଗାଉ ଗୀତ ଗାଇବି ଗୀତ ଗାଇଲେ ତାହେଲେ କବାଟ ଫିଟିବ ହଁ ନିଶ୍ଚୟ ଖୋଲିବ ହଉ ତାହେଲେ ତମ କଥା ମାନିକି ଗୀତଟେ ଗାଉଛି ହଁ ତ ଦେଖି ଖୋଲିବ ଆସୁନା ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ସେ ଅଛନ୍ତି କବାଟ ଖୋଲ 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 ଆରେ ଖୋଲ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ସେ ଅଛନ୍ତି କବାଟ ଖୋଲ ଆରେ ଖୋଲ मोर धर्म बायना करके पिट के गेला तम चते मोर धर्म बायना करके पिट के गेल मो घर भीतरी किए से अछकी कबाट खोल आपनको कथा माने की मु गीतरे डाकिली हेले मो कबाट फिटिलानी शांति फिटिला नहीं ना परा गोटे काम कलो कोनादी कबाटा को भांगी देलु हमर आपनको कथा माने की कबाट को बाड़ी कबाटा को भांगे मु अछि मु देबी तो अरे मो घर भीतर की अच्छा कबाट खोल अरे मो घर भीतर की अच्छा कबाट खोल ना ना ए कुकुर पिला बारीखा कबाट भीतर ना कथा मो बुझी अरे मो घर भीतर की अच्छा कबाट खोल प्रभु हे हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ शांते शांते आज्ञा मो घरे गोटे माई कुती पसी जाई आज्ञा माई कुती पसी जाई आज्ञा शांते सुनै कोन गुरा टिके देखे कोन गुरा कोन देखो कोन देखो हां हां आज्ञा कुकुर नु आज्ञा कोन भूत आज्ञा भूत भूत आज्ञा सुनै आज्ञा तते निशा आइ गलानी हो नाही आज्ञा निशा छाड़ी गलानी नाही भांग पी देई बोते हो आज्ञा निशा छाड़ी गलानी आज्ञा निशा छाड़ी गलानी आज्ञा साथे सुनै आज्ञा टिके आउ थरो भलो रे देखिलु भलो रे देखिबी हां हां आज्ञा टिके पाखरे ठिया जाऊ देख देख देखु हां हां देख देख साड़ी पिंधे की माई पिलाटी आई आगे कौन चिक्की में क्या साड़ी पिंधे की माई पिलाटी आई चिक्की में क्या साड़ी पिंधे की माई पिलाटी आई आगे साथे तू कमे एमती भिड़ी मुड़ी होछु आगे आ संभाली होने चुप चुप ताको भलरे पचानो किया आसी कोन भलो मत जानि न कि हां आगे पचार हे जी आपण किए मो घरु काहे आछंती कोन एटा तम घर हां टिके चारिपट बुली की देखिलो एटा परा मो घर शांते हां से कोन मो घर भीतर पसी कहू एटा ता घर बोली ता घर कहला आज्ञा शांते सुनै आज्ञा
ये तो स्त्री नोटी आउ ନାଇଁ ମ ଆଜ୍ଞା ଇଏ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଥିଲେ ବୁରକୁଟିଆ ଗନ୍ଧଉଥିଲା ଇଏ କଣ ବାସୁଛି ନା ସନେ ଆଜ୍ଞା ଗୋଟେ କାମ କରେ ଆଜ୍ଞା ନ ଦେଖିଲେ କେମିତି ଜାଣିବା ଆଜ୍ଞା ତାକୁ କହିବ এইটি ଟିକେ ତମର ଦେଖେଇଲା ମୁଁ ଦେଖିବି ପରୀକ୍ଷାଟା ରାତି ଅଧରେ ବସିକି ଆଜ୍ଞା ସାଥେ ଶୋଧୁଛି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଶୋଧୁଛି କଣ ପାଇଁ ଶୋଧିଲା ଆଜ୍ଞା ମୁଁ କହିଲି ଟିକେ ତମର ଦେଖେଇଲା ମୁଁ ଦେଖିବି ବେଇ ତୁ ତାର କଣ ଦେଖିବୁ ଆଜ୍ଞା ମୁହଁ ଦେଖିବି ଆଜ୍ଞା ମୁହଁ ଏଇଟା କହୁନୁ କହୁଛି ଆଜ୍ଞା କିଆ କୁଆଡେ ପୁରେଇ ଦେଲା ରେ এইটি ଟିକେ ତମ ମୁହଁଟା ଦେଖେଇଲା ମୁଁ ଦେଖିବି ଇଲୋ ମୋ ମୁହଁ ଦେଖିବ ସତରେ ଦେଖିବ ସେତେବେଳେ କହୁନ ମୁଁ କେତେବେଳେ ଟେକିକି ଦେଖେଇ ସାରିଲିଣି ମୋ ଟିକେ ଟେକିଦେଲ ଦେଖିବା ଦେଖ ଏଇଠି ଖାଲି ବାପା ମୁଁ ତମକୁ ଗୋଟେ ଡିଆ ମାରୁଛି ଦିଆ ମାରୁଥିଲୁ ମୁଁ ଜାଣିପାରିଲିନି ହଉ ଛାଡ଼ ସେ କଥା ତୁ କୁଆଡେ ଯାଇଥିଲୁ ମତେ ଟିକେ କହିଲୁ ସତ କହିବି ନା ମିଛ କହିବି ନାଇଁ ସତ କହ ମୁଁ ତ ସଦାବେଳେ ସତ କୁହେ ଆଉ ଖାଲି ବାପା ମୁଁ ନୁହଁ ବାପ ଘରକୁ ଯାଇଥିଲି ବାପ ଘରକୁ ଯାଇଥିଲୁ ହଁ ପରା ଇଏ ଗାଁ ଲୋକମାନେ ଯାହା କହୁଛନ୍ତି ସବୁ ମିଛ କହୁଛନ୍ତି ଗାଁ ଲୋକମାନେ କଣ କହୁଛନ୍ତି କି ତୁ କୁଆଡେ ଧରମ ଭାଇ ସାଥିରେ ସିନେମା ଦେଖିବାକୁ ଯାଇଥିଲୁ କୋଉ ବାଡି ଛଡା କହିଲା ମୋ ଆଗରେ କଣ ମୋ ସାନ୍ତ ମାନଙ୍କୁ ଶୋଧୁଛୁ ନାଇଁ ନାଇଁ ଶୋଧିବିନି କୋଉ କଜଳପାତିଆ ଭଦ୍ର ଲୋକଟା କହିଲା ମୁଁ ସିନେମା ଦେଖି ଯାଇଥିଲି ଟିକେ ଦେଖେଇଦେଲ ଦେଖେଇଦେବି ଟିକେ ଦେଖେଇ ଦିଅ ହଉ ଏଇଠି ଦେଖ ଏଇପଟେ ଦେଖ ଏଇଠି ଯୋଉ ମଉସା ବଇଛନ୍ତି କୋଉ ମଉସା ଏଇଠି ଯୋଉ ମଉସା ବଇଛନ୍ତି ଆଗରେ ଚେୟାରରେ ମଉସା ଇ ହସନି ବା ବ୍ଲାକ୍ ବୋର୍ଡ କଥା ମଉସା ଏଇଠି ନମସ୍କାର ହଉଛି ମୁଁ ଯାଇଥିଲି ଧରମ ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖି ସତ କହିବ ତମ ମଉସା ତମକୁ ମାଉସୀ ରାଣ ମନା କଲେ ବା କଣ ହଁ କଲେ ନା ମନା କଲେ ବା ଏଇ ଗାଁରେ ମଉସା ଅଛନ୍ତି ଆଉ କି ନାହାନ୍ତି ଏଇଠି ଯୋଉ ମାଉସୀ ବଇଛନ୍ତି ଆଗରେ ମାଉସୀ ଏଇଠି ମୁଁ ଡିଆ ମାରୁଛି ମାଉସୀ ଇଲୋ ମାଉସୀ ମୁଁ ଯାଇଥିଲି ଧରମ ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖିବାକୁ ମାଉସୀ ମାଉସୀ ତୁ ମଉସାକୁ ପଚାରୁଛୁ ମୁଁ ପରା ପଚାରୁଛି ମାଉସୀ ମନା କଲେ ମାଉସୀ ପରା ଏଠି ହଁ କଲେଣି ନାଇଁ ବା ଏକରେ ଏଇଠି ଯୋଉ ମଉସା କହିବୁ ଦେଖ ଏଇଠି ଦେଖ କଣ ନା କିଛି ନୁହଁ କିଛି ନୁହଁ କିଛି ନୁହଁ ମୁଁ ଯାଇଥିଲି ବାପା ଘର ସତ କହୁଛି ସତ କହୁଛୁ ବାପା ସତ କହୁଛି ଇଏ ଲୁଗାପଟା ତାହେଲେ ପଡିଲା କେମିତି ଲୁଗାପଟା ମୁଁ ନେଇଥିଲି ସଫା କରିବାକୁ କଣ ଏ ଫୁଟଫୁଟିଆ ଗନ୍ଧଉଛି ତୁ ଗାଧେଇନୁ କିଲୋ କଣ ଗାଧେଇନୁ ଗାଧେଇନି କଥା କଣ କି ମୁଁ ସବୁଦିନ ଗାଧଉଥିଲି ଯେ ହେଲେ କାଲି ଗାଧେଇବାକୁ ଭୁଲି ଯାଇଛି କାଲି କଣ ପାଇଁ ଗାଧେଇ ଭୁଲି ଯାଇଛୁ ଭୁଲି ଯାଇଛି ତ ଆଉ କଣ ପାଇଁ ଭୁଲି ଯାଇଛୁ ନାଇଁ କଣ ପାଇଁ ଭୁଲି ଯାଇଛୁ ତୁ ତାହେଲେ ସଫା କରିବାକୁ ନେଇକି ଯାଇନୁ ଯାଇଥିଲି ପରା ଯାଇଥିଲୁ ଯଦି ତାହେଲେ ଗାଧେଇନୁ କଣ ଗାଧେଇ ଯିବା ଏଇ ମୁଁ ପରା କହିଲୁ ତୁ କାଲି ଗାଧେଇନୁ ବୋଲି କାଲି ଗାଧେଇନି ଆସ ଗାଧେଇ ଯିବା ହଁ ଚାଲ ତାହେଲେ ଗାଧେଇ ଯିବା ଆବା ଡବା କାଖ ତଳେ ସାବୁନ ଡବା ଗାଧେଇ ଯିବା ଟିକେ ଟିକେ ଲଗେଇ ଦବା ଯିବା ଆବା ଡବା ଅଣ୍ଟା ତଳେ ଗୁଡକୁ ଡବା ଝାଡା ଯିବା ଟିକେ ଟିକେ ରେଣ୍ଟି ଦବା ଯିବା तू मत कहबू ए सुन लो दो चारी नारी लोड़ा नाही मोर तो परी नारी रज किलो आलो रज किलो शीघ्र जाओ मो घर बाहरी रज किलो अरे कोरोना बिसी चाचर मुह बागी देवी तो बरा तोर रज करे आरी रज करे चुपाटी बंद घर बाड़ी खियारे
ଆଉ ମତେ ବାଡେଇବ ତମେ ଆଉ ମତେ ବାଡେଇବ ତତେ ବାଡେଇବିନି ଆକୁ ଜେଲ କରିବୁ ଆଲୋ ଏଠି ଥୁଆ ହେଇଛି ଖାଲି ଖାଇବୁ ଏ ଗାଁ ସେବା ସବୁ କରିବ କି କଣ ଗାଁ ସେବା ସବୁ କରିବ କି এই অযোধ্যাপুরে সেবা মু করুনি সেবা করতিলু ହଁ ମୁଁ କରିଛି ତମ ତ ଲୁଗାପଟା ପଡିଲା କେମିତି আচ্ছা এই অযোধ্যারে কা লুগা পড়িଥିଲା ଟିକେ କହିଲ କା ଲୁଗା ପড়ିଥିଲା আরে দলে ই দল বেহেরা প্রধান সামন্ত জেনা পাই কইরা রজ কিলো আলো রজ কিলো তাঙ্ক লুগা পড়িଥିଲା পয়রা রজ কিলো ଗାଁରେ କା ଲୁଗା ପଡିଥିଲା ମତେ ଟିକେ ଦେଖେଇ ଦେଲ ଦେଖେଇ ଦଉଛି ତମର ବ୍ୟସ୍ତ এই পড়ুকা এটি যে মৌসা বইଛନ୍ତି আগে এটি গোড় লম্বাইকি এই মৌসা এটি যে গোড় লম্বাইকি বসুন মৌসা তাଙ୍କ লুগা সফা হয়নি কইলে মৌসা তମ লুগা সফা করনি মু মৌসা সত্য কইদে মতে বাড়ি বাড়ি মারি সাইলানি মৌসা কহু না এবে পরা কହୁଥିଲ ତମର সফা হই নাই বলি করছি হেলা মৌসা লুগা সফা করছি কিয় মৌসা তুমি পরা এবে কହୁଥିଲ ତମ লুগা সফা হয়নি বলি কোন তাକୁ দেখি বোধে নাড়াই গল ଆଉ এবে কইলেন সফা হউছি বলি হেলা এ মৌসা কর লুগা সফা করছি আউ কা লুগা পড়িଥିଲା কহিল কা লুগা পড়িଥିଲା এই যে ভাই কি আছে আগে হসিছ হসিলে ভারি ডর লাগুଛି মতে তুমি শুনিলা লুচনি তম লুগাপটা মু সফা করনি তম লুগাপটা সফা বারিকাକୁ বাউয়া কর্ণমূলিয়া রিভর্স আপড়া দেবি যে বারিকা পাটি পটে পানি পিবি ওই ভাই তুমি পুরা নালিয়া ଆଉ পুরা নাল এ কানা ইও ইয়াডা সা কিয়া কো যাউছ এবে কইলে তমর সফা হেই নাই বলি কোন তাକୁ দেখি পুরা নালাই গল আর মা ততে জন্ম দিলা তুলি সালি তন্তি নচি পিলা রজ করে আরি রজ করে তু তো নমলু খাই কোচিলা কুকুরারে সদাবেলে নই পড়ছ জোরিয়া কি বাজি গল বাজলাতে বাজু আজ বাজু বাজু জুয়াড়ে বাজিলে বাজু কোন আমি মতে বাড়ি তো মতে ছাড়ি দেবি কোন ছাড়ি দেব আর তুই আজ কাল খাইবো আরে ততে মু আনিଥିଲି এইথি ভাই তুই বুলিবি বলি আ কোথি ভাই বুলিবি পরা বুলিবি তু হ্যাঁ পাইরা আরে যদি বাপ ঘর গলু বাসি সাজো যায় কিম্পা রহিলু রজ কিলো আলো রজ কিলো এই শাড়ি টাকা হু পাইলু রজ কিলো সেই দেবি কি গোছি গোছি খালি বাবা হ্যাঁ তুমি বাড়ি দিলে ভাবুছ মু ছাড়ি দেবি নাই মারি কি ধ ছাড়ি মু সিনা পারুনি হেলে মোর গোটে ধরম ভাই ଅଛି তাକୁ ডাকিলি বাড়ি কি ছত উঠাই দেব তমକୁ ছত উঠাই দেব ধরম ভাই গোটে রাখিছি এ দিয়ে ডাকিল ডাকিল তো ধরম ভাই কি দেখিয়া ডাকিবি হ্যাঁ মু ডাকিবি কোন এইঠিকে আস মু তমକୁ দেখাই দউছি এইটি দেখছ ঠিয়া আইছি লাজ কালিলা ভাই ভালো চিকনিয়া ধরম ভাই দিয়ে পাইଛୁ ଆଉ টিকে আইলো ভাই ভাই মু তম পাখু গলে তুমি আসিব যা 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 চিকনিয়া ধরম ভাই দিয়ে পাইଛୁ আচ্ছা ভাই ये तमे ताकू दउछ ना से तमकू दउछ किए काहाकू दियानी आउ हम ଟିକେ बुझी पाइली नहीं कहिली परा से मते दउछंती साड़ी चूड़ी सब दउछंती हां जानिच हम घरे धर्म भाई जाईथिला टाटा नगर सीखी रच करे आरी रच करे साड़ी देईथिला मोर पाई बाड़ी खियारे भाई संगे गलु दिन को कही दुई दिन रहिलु रज किलो आलो रज किलो मोर जाति कूले निंदा देलु रज किलो उपुड़ी पइला मोर उपुड़ी पइला भद्र लोक किए गोटे कहला माड़ काटुनी बोली आ रह तमे रामचंद्र पाखु था तमे रामचंद्र पाखु था तुमको उल्टा सुली रे चढ़ेबी
ଖାଲି ବାପା କହୁଛି ମାଡ଼ କାଟୁନି 16 ସେରକୁ ଭେଦିଲାଣି ତାର କହୁଛି ନା ମାଡ଼ କାଟୁନି ଏ ହସୁଛ ହସିଲେ ଗୋଟେ ମାଇ କୁତି ନାକି ଦେଖାଯାଉଛି ହସନି ଜମା ହସନି ଖାଲି ବାପା ହଁ ମୁଁ ଯଦି ବାପା ଘରେ ଚାଲିଗଲି ମୁଁ ଅସତୀ ହେଇଗଲି ମୁଁ ଧରମ ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ଚାଲିଗଲି ବୋଲି ମୁଁ ଜୋଚାରୀ ହେଇଗଲି ନାଇଁ ତୁ ସତୀ ବୃନ୍ଦାବତୀ ମୁଁ ଯଦି ସତୀ ନୁହଁ ତାହେଲେ ଟିକେ ଭାବିଲ କଣ ଭାବିବି ଏଇ ରାମଚନ୍ଦ୍ର କଥା ବା ଆଲୋ ରାମଚନ୍ଦ୍ର କଥା ମୁଁ କଣ ଭାବିବି କଣ ରାମଚନ୍ଦ୍ର କଥା ମୁଁ କଣ ଭାବିବି ଆରେ ରାମ ରାବଣ ମାରିଲେ ସେହି ସୀତାକୁ ସଙ୍ଗତି ଆଣିଲେ ରଜ କରି ଆରେ ରଜ କରି ନିନେ ଅସତୀ କହି ନଥିଲେ ଆଉ ଅଛି ଖାଲି ଫଟାକୁ ଦେଖି ବାଡୁଛି ରାମଚନ୍ଦ୍ର କଥା ମତେ କହୁଛୁ ଆଲୋ ରାମ ତ ଅଟଇ ରଜା ରଜା ବୋଲି ତାକୁ ନାହିଁ ଲୋ ଲଜ୍ଜା ରଜ କିଲୋ ଆଲୋ ରଜ କିଲୋ ସାଇତିଛି ଦୋ ଚାରି ଭାରି ଯା ରଜ କିଲୋ मत तुम संगे जीवी तुम संगे मु जीविनी तुम पाखे पूरा पैसा नहीं पत्तर नहीं किछि नहीं मु जाउची मो धरम भाई संगे मो पाखे पैसा पत्तर नहीं बोले नहीं चली जीवु हां जीवी धन के चिन्हलु तुई ननी सिना मन के चिन्हलु नहीं ये सुना के चिन्हलु बाना के चिन्हलु मनुष्य चिन्हलु नहीं कल मोर पासे ननी धन नहीं बोली तार काजे उठी गलु ये धन पासे ननी मन नहीं बोली तुई जानी न पारिलु ये गोटे दिन मिसा जगी देलु नहीं केड़े कथा करी देलु मुकुल कुतारु फेला बेलु गु केंता पासरी गलु रे ननी छी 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 रे ननी छी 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 रे ननी छी रे छी नहीं खाली बाबा तुम इतनी कथा मते कहनी कि मु तुम संगे रे जीविनी कोन नहीं जीविनी तुम संगे मते बाड़ बाड़ मार नहीं खान तुम आज हेलो एमिति रागिले हबो आ केमिति हबो हेलो नबीना बयसी मो सुना कलसी चंद्रमुखी गळामाळी हेलो नबीना बयसी मो सुना कलसी चंद्रमुखी गळामाळी हेलो स्वामी स्त्री कଳି अंगमाळी परी ए स्वामी स्त्री कଳି अंगमाळी परी आ दोष न धर सुंदरी दोष न धर सुंदरी तमरी संगे जीवी हेले गोटे कथा कहबी खाली बाबा तमे परा बुढ़ा हेलोनी तम संगे म केते दिन बंची की रहबी ससुर को भेंडिया टोकाटा मते खोजिना मु बुढ़ा हेली तमे कोवाडू भेंडिया टोका बा बुढ़ा बोली मत तू कम भाबिना आलो लंका सुकी गलो राग कमी जीवो तू को लंका की ये लंका ठुबी अधिका लंका ठु अधिका कोन ठीक कहिला कोला बुढ़ा माने हेले गातुआ गोखर जाकी जुकी सोई थिबे सफा जने जाकी जुकी सोई थिबे आ नड़िया तेल रुठोपे पड़ी गले राती एपटे मौसा को देखि मु जानि देली मौसा को देखि जानि देलु मते टिके कलिकता बुलै नबा आमी जिबाहरी
हेलो कुल्लू कथा तते बुलिया को नहीं थांदी जे ये पाखरे पैसा पत्र किछि नाही तते नेबी केंती ମୁଁ ଜାଣିନି ତମେ କେମିତି ମତେ ନେଇକି ଯାଅ। ये गोटे काम करबा କଣ? ये आज जो शांतकर होउची ହଁ तांकड़ू दान दक्षिणा नबा लुगा लुंगी नबा तापर जाकी कुलुकुता जिबा कोन ହଉ ତାହେଲେ ମାଗ ମାଗ नहीं ମାଗ। तू मागे ମୁଁ ମାଗିବି? ହଉ। ଲୁଗା ଖଣ୍ଡି ଆଣି ଦିଅକୁ ଶାନ୍ତି ତା ସଙ୍ଗୀ ଦକ୍ଷିଣା ଦିଅ। ଲୁଗା ଖଣ୍ଡି ଆଣି ଦିଅକୁ ଶାନ୍ତି ତା ସଙ୍ଗୀ ଦକ୍ଷିଣା ଦିଅ। जमा व्यस्त होना ये शांत आमर भारी बढ़िया लोक ये एते भोजी भात कले साई पड़िसा बांटिले आम दी जणक मन कांडा कथा से बुझिबे नहीं बुझिबे बुझिबे कहबी आ केते भोजी भात कल साई पड़िसा बांटिलो केते भोजी भात कल साई पड़िसा बांटिलो दक्षिणा देबाकु तुमे मने भाबिल कि शीघ्र दियो को शांति चली बुआ बर घर शीघ्र दियो को शांति उछुर हेलानी बेला धोबा धोबनी पाउना शीघ्र शीघ्र तुम्हें आना
शांत आमर आने का कोठी पाइले यही पर आउछन घरटा एठी जम्मर व्यस्त होना साँगे साँगे आसीबे ना आ मते कलिकता बुलेइ नबा कलिकता बुलेइ नबा ये कुल्लू कुदा गले कोडे कोडे बुली बुलो आ कलिकता मते बुलाई नेबा हे बुली बुली देखिबी ए हाबुड़ा पुलु को देखले धन चमकी जीवी कलिकता मते बुलाई नेब बुली देखिबी धन बुली देखिबी हाबुड़ा पुलु को देखले धन चमकी जीवी कलिकता रसगुल्ला को खाई होइबी बाई धन होइबी बाई पाताल ट्रेन बसाई देब मो प्राण सखी आमे गोटे काम करिया शांत घर ढुकिना जिबा लुगा लुगी नबा शांत आउथले पुणी कोडे पळेले ये टी व्यस्त अछन बोले शांत आ तांकर काम चलछि ना व्यस्त अछन शांत घर ढुकिना नबा घर ढु जाके आनी है जिबा हां ताको हमरो शांत देखि टिके हसिला हसिले भारी सुंदर दुचा आमे जाउ टिके बुला बुली करि के आउ एबे निजे काम निजे कर दवा